प्रधानी। अरे अब संतोष सिंह बताई हैं कि प्रधानी का होला। किसान के सुख मिलत नइखे जियत बने परेशानी में। किसान के सुख मिलत नइखे जियत बने परेशानी में। नौकरी वाला फिक्का पड़ गए मजा तो बा प्रधानी में। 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 AS म्यूजिक गोरखपुर। सरकार भेजे अनुदान की गरीब किसान पा जाई है। गरीब बेचारे पैबन कर अधिकारी मिल सब खा जाई है। तब सरकार सोच के ऐसन कानून बना दिहलस, सीधे पैसा प्रधान पही है बहुकर्मी के मिला दिहलस। बहुकर्मी प्रधान दोनों साथे जुट गईले हो। एक हिस्सा गरीब पहले भाग फूट गईले हो। कोनो तरह सुख मिले नाही बच्चा रोवे नदानी में। कोनो तरह सुख मिले नाही बच्चा रोवे नदानी में। नौकरी वाला फिक्का पड़ गया मजा दबा प्रधानी में। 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 AS म्यूजिक गोरखपुर। वृद्धा पेंशन विधवा पेंशन गांव गांव में पास भइल। वीडियो सेक्रेटरी का सबकर ओह में आस भइल। प्रधान कहे आधा लेबे पास तुहर करा देबे। वीडियो कहले हमहु के चाही चेक तुहर बनवा देबे। कर्जी काढ़ के घूस जे दिहलस ओकर नाम जारी भइल। जेकर पैसा जुट नहीं पौलस ओकर नाम खारिज भइल। सरकार देख का करी लोग उतर गइल बेईमानी में। सरकार देख का करी लोग उतर गइल बेईमानी में। नौकरी वाला फिक्का पड़ गया मजा दबा प्रधानी में। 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 AS म्यूजिक गोरखपुर। फ्री बोरिंग हरिजन के नाम में बड़का लोग उठा लिहले। गौड़ कहे हमर जन हो ये हमरो हिस्सा खा लिहले। सरकार से पैसा आइल गावे के विकास में। ब्लॉक प्रमुख जी बैठल बाड़े मुँह बाके आवास में। कोटेदार से मिलके सब चोरी करल राशन के। लइकन के राशन बिक जाला दोष देले प्रशासन के। प्रधान जी के मोटरसाइकिल खरीदा गइल बुढ़ानी में। प्रधान जी के मोटरसाइकिल खरीदा गइल बुढ़ानी में। नौकरी वाला फिक्का पड़ गया मजा दबा प्रधानी में। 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 AS म्यूजिक गोरखपुर।